चिकित्सा का मेला में तीन-तीन डॉक्टर तो प्रमाण पत्र दे दिया। इनके अलावा भी कई तरह, एक बळद का इतनी फाइल बणी एक ट्रक की, तो ट्रकां में भी अलग-अलग साइज ही, 8 चक्का, 6 चक्का, 10 चक्का है ना। 10 चक्का में और 6 चक्का में भी, एक 6 चक्का भी एड़ी वे जकी हल्की वाहन की गाड़ियां में नी, बांकी बॉडी 10 चक्का जित्ती है, तो बांके मांयने 10 जानवरां की अनुमति अठूं दीवी। तो 10 हूं बत्ता कोई में घाल्या कोनी, समझे ना? हाँ। 10 ही जानवर घाल्या। ए केवे ना जानवर कम घालो, हाँ। जको कांई रे बळद हूक पाए। हाँ। म्हांके तो नी, म्हां बळद घालता ना, जद गोरक्षक रे हिंदू हा ई कोनी। हाँ। जद आपां ही हा कोरा। हाँ। ए अबूं विया है। म्हां बळद घालता जेले म्हारे गाड़ी का म्हां मानता, गाड़ियां कठी, छोटी-छोटी गाड़ियां ही, अती मोटी ट्रकां होती कोनी पहली। हाँ। छोटी ट्रकां ही, और बांके मांयने म्हां बळद फिटो फिट घालता, पूरोड़ा है। पतला होता ना, जण आगे चार की जगह पांच मांय जाता, हेंठा होता जण चार मांयता, और म्हाने पहले नाप होतो ई ट्रक का पूरा बळद। अब एक बळद अगर घटतो, परबतसर मेले जाणो है या कठी जाणो है म्हाने, ट्रक तय कर ली, तो भाई ना आए तो हम फिर लेता, पैसा भले मत दिया, पण थांको बळद घालो। तो बळद हूक पाए। फिटो फिट। फिटो फिट हो जणे बळद हले कोनी। हूक पाए, हले कोनी, नी हले हले रे बापड़ा। हाँ। बळद घायल हो जाता। घायल हो जाता। ए अब कह के इतनी इस पे 40% जगह छोड़ो है तो कांई बताऊं, हिंदू तो घणा दुखी कर दिया। हाँ। म्हांके जमाना ही मैं बात बताऊं थाने, कांई आ ई बात है। आ ई बात। आज कोई के ई गाड़ी में 10 बळद मांय, ए ट्रकां छोटी होती, 10 बळद या 12 बळद मांय, कई थोड़ी लंबी होती ना, दो-दो बळदां की दो लेणां, यूं आडे पेटे लेण भी घालता। बाकी सबकी डोरियां बांध ऊपर केबिन माथे बैठ जाता। और ठेठ तांई मैं केबिन माथे बैठ्योड़ो हूं बळदां के। हाथ में फिटो फिट होता ना, हलता ही कोनी। हले कोनी। और जका साइड वाला होता, जका मां थोड़ी घणी बोरी तापड़ी दे देता, ताकि डाला हूं रूंता नहीं घसीजे बांका। और आपस में तो बळदां हूं कीं बिगड़तो ही कोनी, चिप्योड़ा रहता तो कांई दिक्कत ही, कोई दिक्कत नहीं जित। और ए आज जेड़ी कठे हड़कां ही हो। हाँ, दल पड़िया। ए ट्रकड़ो कूदतो पूरो ही। गबन, गबन। समझ गया था? तो ए जका कहे ना इतना बळद घालना, म्हां तो घालता बळद पूरा फिटो फिट। हाँ। 40% कोनी, 1% जगह कोनी छोड़ता खाली। और बीने सही मानता हगळा ई। पूरा मेला में आ मान्यता ही, पूरा गांव में आ ई मान्यता ही कि भाई बळद कम पड़े, अब कांई करां। ट्रक तो कर ली, पण एक बळद कम पड़े। थांके बापड़ा बिकजी, बेच लीज्यो, कांई फर्क पड़े, एक बळद म्हां थां घाल दो, म्हांके गाड़ी में बळद कम है। जण म्हां हीण हो जाता, हिलगा हो जाता, निंग करता, कोई एक बळद बत्तो हुवे कठी तो भेळो घालता जो गाड़ी फिट हुई जे, फिट होती जण गाड़ी में बळद हूक पावता। आ म्हांकी मान्यता ही कोनी, आ तो प्रैक्टिकल ही है। अब एक 40% छोड़ो, 40% छोड़ दी। कैमरा हूं निगरानी हुई, बळदां ने घालिया ना ट्रक में, जणा टैग नंबर, पूरी फाइल ट्रक की, नंबर, क्रम संख्या इतना, बैल फलाना राम से खरीदा, आगे फलाना राम किसान ने खरीदा, उसने बेचा, उसने खरीदा, बांका साइन और डॉक्टर का साइन, एलां का पाना बे तरह तरह का नरा ही होता, सफेद चिट्ठियां और जितना भी डॉक्यूमेंट वे एक बळद का, बा पूरी फाइल भी ट्रक की होती। बी फाइल का हिसाब हूं पछे बांका टैग नंबरां की वीडियोग्राफी कर कर बे बळद आगे ही बळद भी ट्रक में बाड़ना। एलां बे पूरी ट्रकां, 40 ट्रकां जकी बांसवाड़ा में पकड़ी थी, 40 है समथिंग, मैं पूरा याद थोड़ी कमजोर रहे। मेड़ता मेला रे। मेड़ता मेला ही। अच्छा। तो एलां वीडियोग्राफी कर बळद घाल दिया। पहली व्यापारी तय कर ली, किसान भी तय कर ली, भाई पुलिस एस्कॉर्ट नहीं दोगे तो बैल नहीं ले जाएंगे। हाँ, हाँ। जणा तो तय हुई कि भाई रेलां तो हाथ कोनी आई, तो एस्कॉर्ट को पहली तो यो कि कलेक्टर कनूं प्रमाण पत्र लाणो पड़ी। तो बींको तो पछे लारूं, म्हां पहली घणा बरसां पहली रोळा करिया है 3 साल बळदां खिलाफ। हाँ। जणा पशुपालन मंत्री है प्रभुलाल जी सैनी। हाँ। जणा बिन टाइम बे म्हांके बातां हुई ना, जका बे कियो भाई कलेक्टर कनूं लिखावट तो कर ले हां, बा तो हाईकोर्ट नूं करियोड़ो 3 साल वाली रोक में, तो कलेक्टर से किसान नहीं लिखवा, कलेक्टर छोड़ पटवारी कनूं लिखावणो हारे कोनी किसान के बापड़ा, किसान की कांई औकात है। हाँ। तो पशु मेले में प्रतिबंधित किया जाए कलेक्टर को कि वो प्रमाण पत्र बनाएगा अगर योग्य है तो। अच्छा। बाहर ले जाने के लिए। हाँ। तो जण ईं वास्ते वो कलेक्टर, बे डॉक्टर का हुईगा, कलेक्टर का हुईगा, सब परमिशन हुईगी। पछे हुई पुलिस एस्कॉर्ट, आगे पुलिस की गाड़ी चलेगी, पीछे ट्रकें चलेगी, ताकि कहीं गौ भक्त आड़े आए तो पुलिस वाले उनसे खुद लड़ेंगे पहले। ए होगी पुलिस एस्कॉर्ट। पछे हुई हर जिला कलेक्टर ने लेटर लिखा, नागौर जिला कलेक्टर, कि इनकी जो है ये इस प्रकार से गाड़ियां है, ये फाइल है, और इन इतने इतने नंबर की ये गाड़ियां हैं, इन गाड़ियों में इतने इतने बैल हैं, और इनकी अगर सालाना पाया जाता है कि गौ भक्ति के नाम पर कुछ लोग इनको उपद्रवी परेशान करते हैं, ऐसी परंपरा पड़ गई है, इसलिए इनको परेशानी नहीं हो, इसके लिए पुख्ता प्रबंध करो। हर एसपी ने लिख दिया, हर कलेक्टर ने लिख दिया, और अदर की स्टेट है जकां का डीजीपी ने लिख दिया लेटर कि आप अपने यहाँ जिला मुख्यालय के एसपी को इस बात की करें कि वो इनकी सुरक्षा और सहयोग करें इन लोगों का। अच्छा। तो पूरी एक तरह से गारंटी के साथ वो रवाना हुए। हाँ। तो ही रोका है। तो ही बांसवाड़ा के मांयने, बांसवाड़ा हूँ कई गाड़ियां तो निकल गई, एमपी में गई परी। हाँ। लेकिन 40 किलोमीटर बन्नूं पाछी लिए बेटा। अरे माँ। हिंदू आडा फिर परा। अरे, अरे, अरे। अर की अठी ही। हाँ। हगळियां ने बांसवाड़ा कलेक्टर कने, अब कलेक्टर कने एक विशेष न्यायिक पावर बार लारली 5-7 बरां पहली मोदी जी और दे दिया। अच्छा। जको कलेक्टर खुद दंड दे सके, रेला का पावर, पहली एड़ा पावर कोनी आई, कार्यपालक मजिस्ट्रेट है। ए पावर सिर्फ मजिस्ट्रेट कने होता, न्यायालय कने, पण एक्स्ट्रा पावर है, कलेक्टर बांको उपयोग करियो। यानी गो रक्षा का नाम माथे बे दोळा हुई गया, बने सरकार कोई में बांको हायो ज्यादा आन बापड़ा ने अठे कांई यो ज्यूं ही बा पुलिस भीरी बंदगी फट हिंदुआं के। ए एस्कॉर्ट वाली पुलिस तो बठूं बांसवाड़ा पाछी आयगी। हाँ। वे तो मध्य प्रदेश में जा रहे हो। हाँ। और बठा की पुलिस तो फट बठा का छुटभैया नेता कर कुरार बांके गोरक्षकां के हाथे होईगी। जना पुलिस रामी होती थी कि जना जका बळदां का मालिक हा नी, जका खरीदिया जका, हाँ। बे तो नाट छूटा। अरे। बे कियो आपां ने मारी। क्यों भाई अन गो तस्कर घोषित कर दिया कि गायों को काटने के लिए ले जा रहे हैं। ए मेळा भरीजी जगह ही गो तस्कर। तो इतना कागज आने फाइल नहीं थी। ए, कागज कुण पढ़े, स्यालकड़ो पट्टो। हाँ, तो की कलेक्टर तो कलेक्टर लिख दियो, एसपी लिख दियो, बड़े की नहीं। नहीं, की नहीं, कलेक्टर भले कोई लिख, सब लिख दिया। पण बठे हुणे कुण है? बे ठोके पुलिस बांके भीरी। हाँ। छुटभैया नेता कलेक्टर ने तो ऊभो कर दे फटकी बे। हाँ, नेता बड़ा हाथ है। अठा का कलेक्टर कनूं कलेक्टर ने कहवाई हो तो ही की कारी कोनी लागी घणे टाइम ताई तो। हुणे कुण भीड़ में? बाने जेल में घाल दिया ड्राइवर ने। 28-28 दिन तो बे जेल में रिया, जण बांकी हुई जमानत। भाई अठे वो कलेक्टर, नागौर वाला कलेक्टर माथे तो दबाव बणायो कि साहब एला कांई करो, हम तो ओ कांई जुल्म। नागौर और बांसवाड़ा तो एक ही स्टेट है। अरे आप बांसवाड़ा कलेक्टर ने कहो ओ तो गलत हो रियो है पूरो माता ने, ई हिसाब हूँ भेजा। जना बांकी जमानत हुई ड्राइवरां की। और ड्राइवर क्या ट्रक मालिक बाजे, बांकी ट्रक बापड़ा कने पैसा कोनी है ट्रक का। आजकल कांई है, पैसा वाला आदमी कांई करे, ड्राइवर हुए जगह ट्रक खरीद बेचूड़ी बताए दे, नाम तो बींके रेवे। हाँ। ड्राइवर कमाए कमाए किस्तां भर भोग रे, ड्राइवर कने सामान भुजिया खावण कोई पूरो कोनी हुए। तो बे ट्रक मालिक जण बांके किस्तां नहीं भरीज री है। तो 3-4 महीना, 4 महीना होईगा बे ट्रकां बठे हाल जमानतां अजे पड़ी है। हाँ, अजे पड़ी है। बळदां, ड्राइवरां की जमानतां हुई है और ट्रकां की जमानतां, एक ट्रक की जमानतां तू करड़ो दबाव बणायो मां। और जोगाराम पटेल भी कियो और की हुयो। दबाव बणियो जण बो एक ट्रक की जमानत हुई जो बींका बेस माथे हाई कोर्ट माथे गया पर हिंदू। क्यों होगी? क्यों होगी? क्यों गो तस्करी में प्रयुक्त वाहनों की जमानत नहीं की जाए। हाई कोर्ट स्टे दे दियो, गो तस्करी में प्रयुक्त वाहन जो बांसवाड़ा में पकड़े गए हैं, उनकी जमानत पर प्रतिबंध लगा। नहीं तो बळद स्टे लगाई दियो। बळद गौशाला में। हाँ, बळद गौशाला, गौशाला वाला रुपया काढ़िया है कि इतना लाख रुपया म्हाने चारो खुवा दियो थांका बळदां, बे लाओ पहली। अब कौन देवे? अब हाई कोर्ट कहियो है कि भाई इन बैलों ने इतना चारा खा लिया, गौशाला, अमुक अमुक गौशाला वालों ने इतने दिन तक इनको पालन पोषण किया, तो इतने रुपयों की भरपाई सिर्फ इन वाहनों से ही हो सकती है, बाकी तो हो नहीं सकती। इसलिए इन वाहनों का, गो तस्करी में जो प्रयुक्त वाहन है, उनकी जमानत नहीं होनी चाहिए। अभी तो चारा ही बाकी पड़ा है। हाँ। चारे के पैसे तो बळद ही बे कब्जा में कर लिया, चारा का पैसा तो नहीं थे। हाँ। वाहनां मूं तो चारो निकली, नहीं काढां कठूं। तो बा माथे रोक, बा रोक बार हटगी। हाँ। 7-8 दिन पहले वो स्टे तो हटगो। अबे पाछो बांसवाड़ा कलेक्टर शायद जमानत दे सके। बळदां ने दे, बळदां ने को दे, ट्रकां। ट्रकां ने दे दे तो ट्रकां में जुर्माना बात है, जमानत दी जगह नहीं, जुर्मानो लियो यो। जुर्मानो है 25,000, 30,000, 70,000 अलग अलग ट्रक में जुर्मानो है। तो जुर्मानो देर एक ट्रक वालो जमानत कराई, वो हरियाणा को ट्रक वालो। वो जमानत कराई। तो अब बळदां को कांई? बी ट्रक का जमानत का आधार माथे स्टे लिया। हाँ। बळदां को कांई, कांई हुई, कांई ट्रकां को हुई, कीं नहीं कह सके हाल तो। हाल तो हाईकोर्ट हूँ। जरा बळद नाम री चीज बिक नहीं सके। हाईकोर्ट हूँ रोक हटी हाल तो बीं माथे। हाँ। कि भाई कलेक्टर जो है जमानत दे सकता है, पण अब कलेक्टर का पिंडा दूजे, भळे हाईकोर्ट में जाणो पड़ी म्हारे मने। हाँ। जमानत देवां नहीं देवां। अन नेता कीं भीरी बण जाए, नो आपां हाका करां, हल्ला नागौद नस्ल की, बे कीं थोड़ा भीरी बण जाए, कलेक्टर ने भी कियो है। अठे आपणा जिका बीजेपी का नेता है ना, हाँ। सीआर साहब, अरे रेवु जी, ज्योति जी, रे हगळा कह रिया है, नेतू जी हनुमान जी भी आपकी प्रयास कर रिया है, और बीजेपी वाला तो बांकी सरकार है, जण अठे कांई बी टाइम वां धरनो दियो जक दिन आयगा, जोगाराम पटेल है नी, बे कीं भाग लियो थोड़ो कलेक्टर। हालांकि अब वो कलेक्टर मत ही है, अब वो नागौर का कलेक्टर नहीं, वो कलेक्टर स्टे आयो जण नागौर वाळां ने कियो कि थांका कहणा मैं तो जमानत कर दी, म्हारी मौत आयगी, स्टे आयगो। जमानत क्यों दी बीने? तो नहीं, तो बे ट्रकां की जमानत का झूठा हगळा ही मरे जणा, ये मतलब नहीं, जणा मेळा कितना दिन चाले? तो अबे बी मेड़ता का मेळा में भी हिंदू अठे ही आयगा, मेड़ता मेळा में अठूं नसाण दिया। ए गोरक्षक। और पर जगह जगह आडा फिरिया पुष्कर वगैरह में, पण बा पुलिस एस्कॉर्ट हूँ गाड़ी पार हुईगी इतनी दूर। अबे मैडम किसी रात नूं नंदवाणी कोई गाय पाळी ले जाए तो पकड़ी इसको भी नहीं ठोकना कि मार भी। हाँ। हाँ, मेळा न रो। मतलब, ए गायां ही, हाँ। अमेरिकन गायां ने कणे क्या गौ माता है ही कोनी, हाँ। नकली है। हाँ। और अमेरिकन गायां ने बाहर बावड़ी में तो एक दिन मांगा गाम उतार दी, हाँ। बावड़ी में उतार दी, गोरक्षक दल का नाम भेळा हुई परा, हाँ। लाखों रुपया की गायां ने जगह ने उतार ना गिरी, क्या गोरक्षा करो, गोरक्षक आओ, सोशल मीडिया में फैलाइयो, फिर आयगा। कुमारी वाळा है जियो कहीं। हाँ, वो पहले गोरक्षक वाळो कर परो, तो गाय तो ठाटू, अब भैंसे खुली जाए, कठी ले जाओ, कोई कोन पाले। थैली भरी है तो कोई कोन कहे। मौसी है बस। पण आ गायां मां कोन, मौसी है। हैं? आ मां कोन, मौसी है। हाँ, मौसी ने कठी मारो कोन बुलाई। तो बे, अबे परबतसर में हुयो, परबतसर में साध्वी कपिला गोपाल सरस्वती, जकी गोकथा करिया करे खुद। अबार सीकर में गोकथा चले। बे भाई जी आयगा, रात का ही आए परा अर कियो बळदां ने खोलो। गो तस्करों ने मेला लगा दिए यहाँ पर, ये अवैध है मेला। अच्छा। मेला राज्य स्तरीय, राज्य सरकार लगा रही है। हाँ। कलेक्टर उसका मुख्य मेला अधिकारी है, एसडीएम है, पर प्रमुख रूप से कलेक्टर है। हाँ। और सारे डॉक्टर पशुओं के लगते हैं, सब सरकारी व्यवस्थाएं हैं, ठीक है ना। सरकार की भी उसमें लाल चिट्ठी, लेकिन खूंटा चिट्ठी के, हाँ, लाल चिट्ठी जाणो ना, खूंटा चिट्ठी रे, जका में बळद को रजिस्ट्रेशन हुए, मेळा में प्रवेश हुआ, ए जाणे लाल चिट्ठी ने। और सफेद चिट्ठी वे पाछी रवानगी चिट्ठी। सफेद चिट्ठी का 2 रुपया लागता, रुपयो 2 रुपयो। मांकड़ जो पट्टीड़ा होता था, छोरा बीं टाइम लिख कर जाणता ना, तो सफेद चिट्ठी में मेळा में की मजूरी भी करता। लाल चिट्ठी फ्री। लाल चिट्ठी में बळद एंट्री फीस, एंट्री उनती लाल चिट्ठी हुई जाती। लाल चिट्ठी के आधार माथे मेळा में मां ने सुविधाएं मिलती, जणे एक पेट्रोमैक्स लावता जोईड़ो, चानणो करता डेरा में। लाल चिट्ठी मिलती ना, हाँ। लाल चिट्ठी में केरोसिन मिल जातो। मिल जातो। लाल चिट्ठी ले जाता जणे केरोसिन मिल जातो भाई, अंग बळद है। तो लाल चिट्ठी मांगे एक तरह राशन कार्ड की तरह काम, हाँ, काम। मेळा में आती, आती ना? आती, आती। और सफेद चिट्ठी तो मेळा की रवानगी की चिट्ठी ही। ये तो प्रबंध की बात ही। तो अबे साध्वी कपिला जी ने तो कांई के वे किसान हा जका पशुपालक हा, बे अर पुलिस बुला ली, प्रशासन आयगो जो कपिला जी ने तो के रात का जेल में लेगा। नहीं, जेल में गए, थाणा में, पण बाने छोड़ दिया। हालांकि 307 को बण रियो बा माथे भी, गोलियां चलाई है। बे अबे पुलिस लिखी है एयर गन है, एयर गन नहीं मतलब। जद की बे जका प्रतिश्रुति बे के मांगा हावारू गोलियां निकली है, बुलेट ही। मेळो बंद करावण आया। हाँ, मेळा बंद है। मतलब ये अवैध है मेळा, गो तस्करों ने मेळा भरवाया है। तो ऊंट बिके नहीं, पाडा बिके, बानो आयो। गो तस्करों की तरफ से मेला है, कोई गवर्नमेंट नहीं कर रही, उनका तो ये कहना है। हाँ, हाँ। अपन को गो तस्कर घोषित कर दिया। कर दिया, कर दिया, कर दिया। वो गो रक्षक है। हाँ। जका कदी पूळो ही कोन नाखे। हद होगी। हद गई होगी। खेल पूछ मत, कितो परिवर्तन हुई गो आपणी जिंदगी में। जण काई धन राखे, बेच ही कौन। कितो मोटो मेळो हुतो नागौर मेळा मौके, गांव पूरा खाली पड़िया रहता। टोटल मिनख बढ़ जाता रहता। ए लुगाई लुगाई गांव में होती और वहां के तो मोटर बेंती जो बड़की आगे आणो जाणो कर लेता कणे कणे, बसां चलती। बाकी वाला गांव वाला मोटियार तो पाछा आंता जगदी ने आता। ठा भी कोन होती मेळा वाला कणा आगा, मेळा वाला आवण की भी बधाई मांगता था, मेळा आळा आई गया। हाँ, बळद बिकी आया। आगे तो बळद बिकण की बधाई मांगता, घर जाए, बधाई दो, बळद बिक गया। अबे गौशाला नहीं हुवे तो बताओ, आनो काई हुवे? पेंडा नो कौन काढा? हैं? कौन राखे? अब बळद आळो मामलो तो अबे गौशाला तो गायां की सेवा करण माथे, जद की पहले इंटियां काढ रही है टरकां माथे। बापड़ा टरकां आळा काई खाएगा? नहीं, अब गौशाला वाळा क्यों रुपया बताओ? नहीं तो गौशाला है, तुम्हारी सेवा करो। हाँ, सेवा करो। अबे भी मैंने अबे बताओ, अबे गो भगत कुण है थाने ठा, कपिला बाई जी खाते। निमोद का, निमोद में दो बार गो कथा कर दी। निमोद का छोरा है, मेघवाळां का, जाटां का रे। जका बठे मेळा में रोळो करण गया जका में। तो अखबार में देखी नी लेना। हगळा ही बे ही छोरा है, जका का बाप तो बळद लिए फिरे, फिर बेटा बाप ने गो तस्कर बतावे। बेटा तो कहे, म्हारो बाप बळद बेचे। गो तस्कर है। गो तस्कर है। बढण वास्ते बेचे। अर बाप जो कहे, मैं बळद राखूं, खेती के वास्ते बेचूं, नागौरी नस्ल का बळद अलग चीज वे, अन कोई कोनी खावे। अर बेटा कहे, नहीं, नहीं, कपिला जी म्हाने हमजाई दिया, सब ठा पड़ गी म्हाने। कपिला बाई जी आया ना, बे कह दिया। बे कपिला बाई जी के गो तस्कर है, अवैध मेळो है। और मैं तो फिर देख्यो, कपिला जी तो उप मुख्यमंत्री ने ज्ञापन देवण गया कि वो गो तस्करों पर कार्रवाई करो। परबतसर में हमारे साथ ये किया इन्होंने। हालांकि वो 307 बनता है उन पर, फिर भी उनको रात को ही छोड़ दिया गया, मुकदमा भी नहीं बनेगा क्योंकि वो कोई ऊंची हस्ती है। ऊंची हस्ती का तब पता चलता है कि कपिला जी उप मुख्यमंत्री जी भाई काई नाम दिया कुमारी जी ने ज्ञापन देवे जो बे पूरी बातां म्हाने हमजाई रिया है। उप मुख्यमंत्री जी बां कनूं ज्ञापन लेवणी चावे कि हाँ दे दो, मैं कर दूं, कर दूं, तो देवे नहीं भाई, ज्ञापन यूं काई ले ले है। मतलब एक ज्ञापन देने वाले की इतनी हैसियत है कि उप मुख्यमंत्री लेना चाहती है, फिर भी वो अभी मेरी पूरी बातें सुनोगे। बाद में दे। ज्ञापन ही भावे थाने। हाँ। नहीं, ज्ञापन पर लेऊं तो किसी ने, हाँ सर, ले लो ज्ञापन और काई। हाँ। मैं कार्रवाई कर दूं, ज्ञापन ले लूं। नहीं, अभी पूरी दो-तीन बार हाथ घाले उप मुख्यमंत्री ने, ज्ञापन कोनी देवे। हाँ। इतनी तो हैसियत है आंकी कपिला जी की, हाँ, छोटा मोटा कोनी है। मतलब पूरी बात हमजावां, पूरी गो तस्कर बणावां, पछे केवां। हाँ, पछे ज्ञापन देवां, ये ज्ञापन ले जाता रहे, हमारे ज्ञापन कठी गमगो। गमगो जरा। फिर उन्होंने कहा, मैं कार्रवाई करवाऊंगी। ये बात वो कह रही है, कौन? दिया कुमारी जी, जो पहले मेड़ता शहर इधर सांसद थी। हाँ, सांसद। उनको पता है मेड़ता का मेला किस लिए है, नागौरी नस्ल के बैल होना ही चाहिए। जब वो 5 साल यहाँ से सांसद थी, जानती होगी। हाँ, जानती होगी। तो कहना चाहिए भाई, ये नागौरी नस्ल के बैलों का मामला। भजन लाल जी खुद काई कह रिया है कि मैं परबतसर का मेळा हूँ बळद लायो, बाहूं ने खेती की, माळ जी भाई खेती करी उड़ा। हाँ। हळ बायोड़ा है शायद भजन लाल जी आपको विधानसभा में बोलिया मुख्यमंत्री जी राजस्थान का, हाँ, कि मैं नागौरी नस्ल का बळद लायो म्हारे अठे भरतपुर में, हाँ, और परबतसर का मेळा हूँ बळद खरीद लायो। जणा आने क्यों बना? और अब परबतसर का मेळा ये रीते जी हो रही, भजन लाल जी है कठे? हाँ। क्यों कोनी केवे भाई, बळद है, बळद तो भाई गौ तस्कर कोनी। तो अब देखो काई वे, देखो अब 2-4 दिनां में स्थिति स्पष्ट हुई जी, हैं? हम जना जगह बोले क्यों कोनी? अब बोलेला काई, यूं तो मैं कोनी कहूँ, भजन लाल जी ने ठा तो पड़ गई होला भाई, आ स्थिति हो रही है। पर बातां बार काना में बात भजन लाल जी को वीडियो मैं देख्यो हूँ, जका बे कह रिया मैं परबतसर, थां देख्यो मैं? हाँ, मैं तो थां देख्यो मैं? बे कह रिया परबतसर का मेळा में बळद खरीद्या। और वो कपिला जी को भी देख्यो हूँ, जका ज्ञापन इनने सही देखा ना, आ लड़ाई है क्षत्रिय और ब्राह्मणां की। महावीर और बुद्ध दोनों क्षत्रिय है। और बे एक तरह ब्राह्मण धर्म के खिलाफ खड़ा होईगा। बीं ऊं पहली इण देश में ब्राह्मण धर्म हो। महावीर और बुद्ध आया ना, बीं ऊं पहली जको धर्म हो, बीं को नाम हो ब्राह्मण धर्म। ब्राह्मण ऋषि मुनि भक्ति करता और बे मान लो कोई ऋषि है, हाँ, ऋषि। और बुद्ध और महावीर आळे ज्यूं बींकी चेतना को स्तर ऊंचो होईगो। जण बो तो आपकी हमझ हूं चोखी बातां करी, पण बाद में बे बातां खराब, बांका अर्थ है जो गलत हुई, वा बे खराब हो जावे। ब्राह्मण धर्म लंबा टाइम ताईं रियो। ट्रैक्टर पहली तो हळ हूं किता लीकटा करी था, जद हूक जाती जमी। हाँ, नहीं, पहले तो म्हारे ध्यान है, पापा कहता के नंबरां तो 4-5 दिन पछे ट्रैक्टर वाला ने कहता ना। ट्रैक्टर बापरिया जना, 5-4 दिन पछे, बस तो म्हांकी टाइम की बात है। म्हां ऊं पहली ट्रैक्टर तो म्हां छोटा का दिन आया गाम में एक-एक दो-दो नंबर क्यों को आवे? बीं ऊं पहली ट्रैक्टर होई कोनी। आ जितनी भी कांकड़ है ना, आ बळद बावता, बळदां हूं खेती, आपणा एरिया में बळद हा, ऊंट भी कम हा, अर पाडा छकड़ी, पाडा को हळ कोनी। बळद हुंता कोनी बाप रे। हैं? हगळा ने बळद हुंता कोनी। हुंता कोनी, हाँ। कोइयां के हंट हुंतो जका दो जोड़ी हुंती। हाँ। यानी एक तो वो खुद करतो और एक में हाळी घालतो कोई। घालतो। अर पछे कोई दिन बे बोकरा दिनूं बेगा, देखो दिनूं के बेगा म्हां बळद जोतता अंदर अंदर। हाँ, बा आंती ना। हाँ। देखो, बीं पहली हुंती खन्नी, खन्नी हुंती ना खेतां में, जणा तो म्हां जांता दिनूंगे हूरज ऊगां थोड़ा पहली जको चांदणो हुंतो जद खेत पूग जांता। बीं में हळ घाल ले जांता, बीज री जरूरत कोनी, जुताई ही बा तो। हाँ, जुताई। तो बीं में हळ घाल ले जांता, डगळा पाड़ता खेतां में। खन्नी में ही करता ना। हाँ, डगळा पाड़ता, बे हेंटो, हळ भी थोड़ो हेंटो हुंतो खन्नी को। क्यों वो जमीन जरी जोर है, डगळ पाड़तो मोटो मोटो। हाँ, कि चीकणी जमीन म्हारे वो ही ज्यादा चीकणी। मोटो मोटो डगळ पड़ता, बळदां ने भी जोर पड़तो। जणा म्हांके 8 बजती ने अंदाज हूं, जद तक कांटा भूखा हो जाए, मैं तो भूखा ज्यादा हो, चाय पाणी पीतो कोनी। भूखा हो जाते, रीस आवण हो जाती, हाल कोई बात, वो लेर कोनी, हिरावण, बीं हिरावण बोलता। कांई आंतो? हिरावण। हिरावण। वो 8 एक बजे म्हां हिरावण आंतो, कांई आंतो? खीचड़ो अर छाछ। आथणा खीचड़ो उबरियोड़ो हुंतो, खीचड़ो अर एक कुलड़ी में छाछ, माटी का बर्तन हा बीं टाइम, कुलड़ी में छाछ और वा खीचड़ो, छाछ अर खीचड़ो खावता था। कांई जीव होरो हुंतो। क्यों भूखा मरियोड़ा, बो आखो हळ खड़ियोड़ो इतनी दूर। भाई दो तीन हळां में भर लेता जते। भर लेता अर अब बन्ने हळ जांतो तो ही गांव दी निजर रहती, आजे, आजे। वो तेजाजी आळी मैं हुणी ना कि भाभी भातो मोड़ो लाई। बा सेन सी म्हारे तो भाभियां भाभियां कोनी, मां लाई रांती लाण, हिरावण। पण रीस मां माथे इत्ती आवण ढूक जाती कि गळ पड़ां आए जणा। हाँ। अर बा दीख जाती ना, जणा हळ पछे ऊमरो लेवण कोनी जाईजतो, हिम्मत ही कोनी पड़ती, फटोफट बळदां ने खोलता। अब बा कणा आवे, कणा डाचका भरूं, इत्ता मतलब भूखा हो जाता मैं। ओ खन्नी को काम हो। तो ओ हिरावण आंतो 8 बजे के आसपास। पछे हिरावण कर परो, क्यों बीं टाइम मांग छुट्टी होती और बे लगभग मैं पढ़ाई पूरी के हळ खन्नी तो मैं शायद हरू कर दी, 10वीं 11वीं में खन्नी को हळ पकड़ लियो। 10वीं, 9वीं 10वीं में पकड़ लियो। कि मोटो हो जातो ना, हळ, हाँ, खांगो फांगो डिगतो पहली, कणे हळबाणी लाग जाती बळद के बापड़ा के। जाणे कम ना, हाँ। हळ डिग जातो, डिगता ही हळबाणी गोदो लाग जातो लारला पग। हाँ। तो बळद अधर हो जातो कई दिन ताई। बीं कांई बीं टाइम और कोई इलाज, झाड़ा थी रहता। हळबाणी लाग तो बळद के झाड़ो थी रहता, और कांई करां? सब चीजां को झाड़ो लागतो। मतलब, यो इलाज हो कोनी सो। जो 2-4 दिन बळद घणो अधर हो जातो, हल्ली हळबाणी लाग जातो। और तो बा मां खन्नी करता। मां को काम पछे होतो, बा मां रीस आयोड़ी होती, बा कहती, बेटा, मोड़ो हुई गो, मैं ही ते काम करियो नरो ही घर में, ठंडा इता यूं। जणा बा यूं कर पोटा पाटी ने कणे कणे ताणी है जांती मां माथे, बा मोड़ो आंतो हिरावण जणा। तू भूख हल्ली लाग जांती, करां कांई? अरे कहता म्हारे टेम माथे हिरावण लाई। वा मां बो हिरावण करता जणा बा आपकी कांई करती, कसी होती हूड़ की हाथ में। बीं हूड़ आळी कसी हूं कोई बांटका खोदती, बांटका चुग चुग लाय लाय छकड़ा कने भेळा करती। आंती बाजती, जेठ को महीनो होतो ज्यादातर। बायरो भी खासो बाज जातो, कणे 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 कम बाजतो। बायरो बाजतो जक दिन तो हारी बांने भेळा कर मेलती। पछे बीर हूं 12 बजे मां छुट्टी, 12-1 बजे छुट्टी कर देता। इत्तो ही टाइम होतो खन्नी को टाइम है। हाँ, इतनी बजे छुट्टी, तावड़ होतो छुट्टी कर देता। छुट्टी करता ही मां काम होतो बांने कांटा ने हगळा ने बीं छकड़ा के माथे रखता और बांके ऊपर हळ मेलता। पछे हळ के माथे वो कांटा चुप हो जाता, हळ में माथे बैठ जाता, हळ, जूड़ी, नाड़ी, ये तीन चीज होती। बांने मेल और बळदां ने गाम लियाता, और बाद बे कांटा घरे खाली कर देता, और बाद पछे बे कांई है, रोटी भी होती, हाक रोटी। अर यूं भले ठंडा टुकड़ा अर बा राबड़ी होती ना, बा ई कांई हुआद लागती, बल्कि भूख मरी ही। भूख लागे। भूख लागे जणा बे ठंडो रे कांई चोखा लागे। अब होतो पछे होतो मैं, होतो जणा मां कांई करता, पुराणी परंपरा ही। मैं होतो जक दिन बळद आखो दिन बेवता। हाळी भी आखो दिन हळ पकड़े जका ने हाळी कहता, वो भी आखो दिन हागड़ी भी कहता, हाळी भी कहता, ड्राइवर कह दो बीने, वो ही आखो दिन बेवतो। जणा कईयां कईयां के तो कांई है, बेवटा हळ भी है। बेवटा हळ तो ट्रैक्टर काढे ज्यूं काढ देतो खेत का सब लो। बेवटा किने कहता? बेवटा में दो हळ हुंता, बीजनी के दो फाड़ा हुंता, जो दोनों में धान जातो, वो बीज जातो। नहीं, बां रे वास्ते बळद ही थोड़ा हेंठा हुंता था कहाँ? हाँ, बळद थोड़ा हेंठा, हळ पतला हुंता थोड़ा। धान उग जातो, कंवळो जमीन तो बीं टाइम भीजोड़ी हुंती ना। बीं टाइम कांई बरसात हुई हुंती, बीं डगळा तो पड़णा कोनी आ। लगभग बेवटो तो करीब करीब ओ हळ खांचे से, बेवटा ही हा कोनी, पछे बाप रिया। बणावे के पइया कटे। हगळा घर में बेवटा कोनी आ। बेवटा बणावे के? हळ तो बीं में काम आ जातो खन्नी आळो और हागी। मतलब थारी जोतोड़ा है का? हाँ, घणा जोतोड़ा थे, बहुत मोड़ा बणिया, हरेक हळ को हाल बेवटा। बेवटा हगळा घर में है कोनी। कोई से घर ही है बेवटा। म्हारी कांई है, बेवटा की हाल ही थोड़ी मोटी लाणी पड़ी थी, दो चीरा हूंता। दो चीरा हूंता। चीरा हूं बे बळदां कने तो एक हूंती जूड़ी कने तो लार आता दो हो जाती, दोनों में दो हळ हो जाता। जब बोली हल। म्हारे घर पड़ियो थे। हाँ, बेवटा बे पड़िया। मोटा घणा हुआ, बे पछे हुआ, पहली बेवटा है कोनी। पीतळ री कांडी थी। बेवटा, देखो, बेवटा बणावण वाळा खाती भी कोनी है घणा। खात्यां नी भी कोनी आवतो बेवटो हरेक ने। कोई से हळ तो आडे कटा। हाँ। हळ तो हर घर में, बेवटो सब घर में कोनी। मैं ही बेवटो लियो जण पुराणो बेवटो लियो, कोई कोनी। खरीदियो पुराणो बेवटो, खरीद लियो। जण बेवटो माई बेवटो बीजता पछे। तो वो बेवटो वाळो। अब वो जोतता कांई में बेगो, बस खेत में ही रहता। बावणी होती ना, बीज बीजणो होतो। जण जाय खेत के मांयने वो बीज रे राली गूदरा लेर सकड़ो लेर मां बठी खेत होता, मां के धणिया कोनी, हाँ। गांव में ही रहता सब। खेत में ही जायर मां वो सकड़ो छोड़ देता, सही बीचे पड़े जठे। तो बठूं पछे वो बीज बीजणो हरू करता, तो तड़के घणो अंधारो हूंतो जके टेम बळदां ने जोत देता। बाय बोग रहता, पछे मां के आवतो, भातो कहता बीने, बीं में चूरमो भी आतो। देखो नार नार, खन्नी में चूरमो कोनी आतो। बीं में घी को चूरमो, गुड़ नाख्योड़ो और थोड़ो घणो मिर्चा आगा की हूंतो जको बो रोटी। अब बनता ना, थक जाता। जको बो कासा जुगती होती भी कि भाई हागड़ी है, हागड़ी हाळी के। हाळी है। चूरमो, हाळी को चूरमो भाजतो वो। तो क्यों वो बेवणो भी घणो पड़तो बीने पूरे दिन, अन तड़के ढूकतो तो दिन बीजे ताई बेंतो। और बळदां के वास्ते भी लांचो होतो। बढ़िया नहीं। लांचो किन कहते? लांचो अच्छा चीपटा का पूळा, बांटो। बा भाता की भतवरण है नी, बा भाता के हाथे जीमण मांको भी लांती, बळदां के वास्ते बांटो लांती बठूं। हाँ। क्यों मां तो डेरा ही खेत में दे देता। बा बांटो भी लांती, और नी तो वहां करीब करीब में बळदां हाथे पहली लिया तार कम पड़ती तो बळ खारी में भी ऊंचा है, बा भी लाणी पड़ती। हाँ, नहीं। गेड़ा चाहे कितना ही करो गांव में। गांव के आगे, वांगा में एक जणी तो 6 किलोमीटर कांकड़ पड़ी। बा भातो मोड़ो लेगी। मन बा बात जचे, मैं क्यों बात तो काई करे बापड़ो, काई हाँ, नहीं, ले जाता। भूखा मरे, 6 किलोमीटर भातो ले जावण में भाता घात बांटो। बांटो और 6 किलोमीटर ले जाणो। जो वो आदमी रीस के मांयने पिराणी की ठोक दी, बा लुगाई मरगी बठी भी खेत में। मरगी? हाँ, पहली कहानी ही बा। हाँ। माऊ दो पीढ़ी पहली की बात ही, हम बात करता कि फलाणा खेत में फलाणो बाबो है जो आपकी लुगाई ने ठोकर मारना। हाँ, मर जाती। रीस है जाती। रीस तो कोन, मैं भूखा मरतो तो मने रीस नरी आती। काई करता, मां चीपटा ने केवट राखता, पहली कोन जिमाता बळदां ने। खन्निया में तो बळदां ने कुतर कोई दूजी चीजें जिमाता। ए जीमण, जला दा जापो बजे ने हीरो और गाले नी। हाँ। हेजू बिन गाले के हीरो? हाँ। इयां कोई कोन गाले। हेजू कोन गाले नी हीरो? जापो बजे किन गाले। और एले भैंस ही ब्याई पछे बीने बांटो और हेलो देवे। हाँ, पहली कम देवे ना। तो वो मां की बोई, बळदां की बोई हो। बळदां को वो लांचा का पूळा बनता नी, बे अलग मांयने पैक रहता। के बावण बीज बावां जकी टाइम वो लांचो काम ले। नहीं, लांचो कहता, अलग नीरो राखता, बढ़िया नीरो। हाँ, अलग हूँ स्पेशल नीरो। अब जठे चीपटो हूँ तो जगह चीपटो नी और कोई जको भी स्पेशल नीरो, बिन लांचो कहता। हाँ, लांचो। हाँ, वो लांचो राखता। और मां बस वो बीं के मांयने मां बीज भी रहतो और वो हूँ तो पहली गोळ, भातो आ जातो ना, एक गोळ खत्म हो जाती। वो मतलब एक गोळ कहता बिन खन्नी में देखो, खन्नी में तो वो एक गोळ जतो ही पूरो करता। पण बिन दिन बीती खेती में कर लेता, 9-10 बजे भातो तो 4 बजे अंदर जोत देता। ओ, 4 बजे। हाँ, 4 बजे, 5 घंटा की बा गोळ हो जाती। दूजी गोळ होती भाता बिचे और दोपहरी बिचे। दोपहरी पाछी होती 2:30 बजे के लगभग, 2-2:30 बजे, 2-2:30, 3 भी बजे थी। बा दूजी गोळ होती, सेकंड गोळ। दो गोळ बेगा बळद, तीजी गोळ होती बी दोपहरी करिया पछे। बळदां नी हर बार चारो चारता अर माई मांगो चारो चरता। तीजी गोळ होती दिन बजे ताई। दिन कितो मोटो होतो बाबा जना? लगभग 14, 13 घंटा, 14 घंटा जुलाई में खेती होती। हाँ। जुलाई या जून के महीने में बीज बीजता। जन बाजरिया बावता, बावण भी। बळद तो हगळो राखीज तो कोनी जन जकर बळद नहीं रे 12 नंबर का नाम तो। मां की कोनी, हाथों लेगटा करो और की कोनी। बळद नहीं आ जका खेती एले ही बा पड़ी रहती। कोई पाड़िया रोड़ा होता ना, जेड़ा ही जोत लेता। बाके पछे देखो, पाछो मैं हूँ तो जना, पछे हगली खेती हाथ करी थी कोनी। भाई एक ही लीट करनो है बे। बेंता पूरा दुख पावता, मैंने कही तो ई बजे अन थळी में कई की एवड़ होता तो एवड़ फिरा लेता बाजरी फेंक। एड़ी हालत। ओ, एवड़ फेरा। एड़ी हालत होती, तो ही की नहीं, कोई बने है जी, खांचो आदमी और एवड़ फेरता बीज उगजे। बीज उगजे। कैसे हूँ लीकटा ही करता, लीकटा ही करता। मतलब साधन संपन्न हो, बळद की जोड़ी जका कने, वो तो बड़ो साधन संपन्न हो, जका में नागौरी बैल को मामलो ही अलग हो। बेंता ठीक है, आं में कई बळदां की भी कई आदतां पड़ जाती है। आवड़ हागड़ी ध्यान नहीं राखे ना, बळद बिगड़ जाता। कई बळद हेठू बैठ न होबा पड़ जाता। बेंतो बेंतो हेठू बैठ जातो। बस काई करे भी, उठे। अब काई करो, अब ठोको तो उठे नहीं। बिन कहता बैठ न होबा पड़ गयो। हाँ, बैठ। बैठ के बैठ न दूजोड़ो कणो ऊभो रहे तो काई करे? बैठ के बैठणो बताता। बी बळद के काई करता, मां पर हाथ पर लुगाई कोई हूँ तो ने एक्स्ट्रा आदमी। बिन कहता कांटा राख, बड़ी सीढ़ सड़ी लो। जो ही वो बैठे तो हेठे सड़ी लो घाल देती। जिन वो बैठी है तो कोई बात वो बिन बैठना और जकी टाइम मां रोटी जीमण बैठता तो मां ही पाछो दोरो उठी तो। बेंता नाट को बळदा हूँ उठी तो कई बळद दोरो उठता तो मैं पिराणिया हूँ गोदा दे दुआ। उठाण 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 तक आई बळद मार खेती भी नहीं कहता। बळदा में पिरोणी घाल देता लारू बळद में। और पिराणी का आगे कील तक राखता। बळदा ने मतलब आज को तो वे तो पशु काई क्रूरता रे खेती करणी कोनी दे, ई हिसाब खेती मन करणी पड़ती है। हाँ, मारे तो आप मनो माओ तो काई है, बळदा पिराणी की भी जोर ठोकी थी कोनी। मारे तो खुद बळद बेणा आता जन ठीक नहीं, मारा आती खेती गड़बड़ी। मारे दादो और घणो ही कहता, एल होच करो जन खेती कोनी वेली। बळदा को होच करो ना इतो, हाँ, खुवाड़ दो, पाड़ दो बळदा ने। चारो दिन तो हगड़ो कर दो, पण यूं बळद माटा ने बुचकारी हुआवे, बळद ने बुचकारी घणी हुआवे। यूं ही कहता कि मतलब बळदा ने ना खेती करो जकी टाइम तो धणी हूर चराओ, और बेरी हूर बोओ, बेरी हूर बेरी दुश्मन होणो खेती करणो। बोओ बा। आ कहावत ही के चराओ भी ने धणी हो। हाँ। पण बावो जकी टाइम धणी मत हो। बेरी हो जाओ, हम फिर जाओ पूरा। जन वो खेती करेलो, खेती वेली कोनी घणी। अपर अठीन ज्या ऊंट भाई अठीन थार बठीन कम होता, ऊंट अन हाला के वो कारण। ऊंट की खेती अलग अलग हबा, ऊंट मारे भी पहले राखता के बतावे, पण मां हम जन ढूका बस मां को ऊंट कोनी है। यूं तो मारे दायजा में ऊंट जो आयो तो वो भाई कोनी गाली जो मां जानता कोनी। गड्ढारा में पाणी भरी जावा ने, चौमासे में भाई जी कोनी ऊंट, पाणी घणो भरी तो मार गाम। हाँ, मां काली चीकणी जमीन है, ऊंट पार कोनी। पड़ जावे गाडो। पण राखता था, तब ऊंट काई बेचण बात राखता, कोई बात चीकणी जमीन ऊंट रस कोनी। पाणी रे मांकर बळद तो निकल जा, ऊंट तो तिसळ पड़ जाए तो एटो। निकल जा। ज्यादा ही। जमी का हिसाब हाँ बे तो, पण पाडांग वाले भी कोनी, पण मां परबतसर मेले जाता था, पाडांग वाले भी है बठे। अठे तो कई कई गरीब है बांधा। डेगाणा में पाडा, आमणे बांधा। डेगाणा और परबतसर में पाडा, आमणे ते पाडो ला तो मेहतरां घरे रे ना। हाँ। गरीब आदमी तो हाचा वो पाडा हूँ हळ। मैं बताऊं, गरीब आदमी को हळ भी छोटो हूँ तो। पकाल पाणी ले जाता मारे ढाणिया में रहे बस। कई लोग पकाल भर लेता ऊपर को। और वे नहीं खाल डाली जाती। और बाई लेता, खेती करता। तो था देखियो उला के गरीबां का हळ भी हल्का ही होता। हाँ। हाल बे मुर्दा ही होता, रात भी झगड़ा ही मुर्दा होता। जको थोड़ो हमें संपन्न मानी तो न बींको हळ ताजो होतो। हळ जुआड़ी, बे जोत होता तो बे चोखा, कई तो मांगे तो कोनी हो। जोत तीन तरह का है। देखो हम सब बढ़िया चमड़ा वाला जोत, या कंवळा ऊन का जो जोत, झटकार गुंचूड़ा। बे कंवळा रहता बापड़ा, बळद दुखो न। मां के तो बापड़ा बदनिया होती हूत की, तो बे चुभती। पछ लारू जाता, माई पछ कंवळा जोत घाल जाता, बळद हुक पावे, जोत मत क्यों दुखता? नहीं तो बां खांदी आ जाती वटे। ऊपर जाता। खांदी भी मां ने हर हरता खन्या में बावता ना, धीरे धीरे बां को खांदी मान जाती। और खांदी अगर आयगी वे, निंगरागणी बड़ी खांदी आती वे, तो बळदां ने खोलना पड़ता, खांदी आया पर खेती क्यों करा? खेती वही कोनी। अठे दब ऊपर जाती जमी, तेड़ा फाटन डूब जाती, अठे खांदी में जड़ जुड़ी रहती, जड़। तो मोटो हो जाता, खांदो हो जाता, खराब हो जाता। तो खांदी की तो माने पूरी ध्यान रखनी, जला खन्नी के में ज्यादा खांदी आती, कारण वो हळ कूदतो घणे घणे गच। बीर पछे इलाज कई तो कई? इलाज कई को भी हल्दी लगा, रेस्ट करनी पड़ती है, करता दूजे टोटका, यूं कोयला ही रगड़ता, कई बानी, यूं कोयला काला लाड़ो को दी रहता। लाड़ो दी रहता। एला करता भाई। बे नारी नारी बे कोई लकड़ी बिंगो हो। हाँ, कोई कोई ही तो परी। एक तो छाना बुझुड़ा, बुझायुड़ा, लकड़ी बळियुड़ी बुझाए परी, और भी तेल रखी लगाए जन कंवळी पड़ती खांदी। पण खांदी आई बस बावण हार कोने, खन्नी के महीने हळ थोड़ो गद गद हळ के देखो, दो बिंको हळ को ध्यान राखनो पड़तो, बिंकी भी हो कि भाई आगे आगला गोत ना कर देता, हळ लागतो हल्लो। बळदां ना तो जोर हलो, ढगला ही मोटा पड़ता। और लारले में कर देता। जन थोड़ा सा गोत ना लार कर देता, आगू हल, हाल ऊंची ऊंची देना। हिसाब में थोड़ो ही बढ़तो। फिर बोर बेंतो बळदां हूं। पण जरूरत पड़ती जन थोड़ा बिचला गोत ना भी करता ही ना। गोत ना का अलावा भी सिस्टम हो, जन बळद थांका मोटा घणा है। बळद एक तो छोटा बळद है, जना तो गोत ना लारे करे तो बहुत ऊंचो हूंतो कोनी पूरो। हाल रे मायने आगे लगावड़ा या आगे हूंता तीन चार गोत ना, तीन गोत ना हूंता सामने दे। तो बळद अगर मोटा है जने बांगे तो भले थां लारला गोत ना करो ना, तो ही बेतल ने, आगला गोत ना करो तो ही बेत ऊंचो कर ली, लागे ही कोनी। जने काई कर तो नाड़ी ने ढीली करने की पड़ती। हाँ। नाड़ी के आंटो हूंतो, वो आंटो खोल देता नाड़ी को। आंटो खोलता ही लंबी हो जाए, जने बळद कितना ही लांटा हुए तो ही हल बढ़ने रुक जाए तो ले। नहीं, लांटूड़ा बळदां हल बढ़तो कोनी। हर बे हल्का नारा नारा मां करता मां कर वो जद ठीक है जेड़ा करता यो। हाँ, वो बळद। वो आज मने याद है, मेरठ को व्यापारी लेगो, हरिश्चंद्र नाम होगो। और वो हरेक ने दीतो कोनी, मां के इतो हमजणो बळद। मैं तो वो इंटेलिजेंट ही बहुत हो। बिन ठा पड़ जाती कि वो काम कराए जन सर बिन जगह जातो रहतो। कई बार बळद के बिन के जोत ही घालने की जरूरत कोनी। जूड़ी में घालियां पछे अगर उलाळ नहीं वे, तो वो भले गाडा ने थेड़ते ही लेते, क्यों वो कोई कुछ मात करतो ही कोनी। हाँ। और पूरो पजूड़ू जो बिन कह दे तो ना, पर रुक भी जाए तो। इतो इतो हमजणो और धीमो तो पड़नो जाणतो ही कोनी। उतावड़े बेंतो। हाँ, बेवणो ही पड़तो, नहीं, बेवणो ही बळदां पर बुढ़ापो, देखो मालिक राख तो मांके कोई कोनी आंतो कदी बुढ़ापो। बूढ़ा देखो मांके बळदां का, देखो नागौर री नस्ल ही मांके ने। अब मैं बताऊं थाने हगली। छोटा टोकड़िया मांके हांडा में भी बिकता। समझे तो? बढ़िया गया ना। जका विशेष तौर मांका गांव में तो कलडो ही काम हो, क्यों? एक तो बरसात चलती। पारूं हरियाणा का महेंद्रगढ़ को, हरियाणा महेंद्रगढ़ है। हाँ, महेंद्रगढ़ का व्यापारी आया, बीज बोलता भी ना, हांडो ले जाता। जन मारा गांव, मारे घरूं ले गुड़ा, महेंद्रगढ़ में टोकरी की उड़ो। कितना साल पहले? हैं? कितना साल पहले? आ तो आज हूँ 30 बरस पहले ताई खूब ले जाता हांडा लोग। तो मारे सभी टाइम गो भक्त होता कोई नहीं। ए, गो भक्त तो छोटे छोटे ले जाता सकता। देखो, समय ना समझ कदी यही कोनी। कदी बन ले जाता, अबे दिया है टरकाला। नहीं, नहीं, एड़ो की, अरे बिन टाइम बाल। कौन 6 महीना हाँ। ले जाता कोई नहीं। अबे वो एक मामलो यो बांसवाड़ा कने रोका। हाँ, वो हगलो ई की बताई करा। देखो, मैं बताऊं पुराणो। देखो, परबतसर को मेलो तो बहुत पुराणो है। वो जागीरी की टाइम में भी होतो। हाँ। परबतसर को मेलो राजावां का राज की टाइम में होतो। इतो पुराणो? हाँ, जोधपुर दरबार स्टेट का हिसाब होतो। हाँ। बाद में राज्य सरकार शुरू कर दियो मेलो। हाँ। वो बहुत पुराणो मेलो है। इनको तो और छोर कोनी। हाँ। परबतसर, तिलवाड़ा, तिलवाड़ा जो बालोतरा मेलो कहता भी, पचपदरा भी बालोतरा का मेलो हो। और एक हंसार, हिसार, बिन हंसार कहता हमने, हाँ। हंसी हंसार। हंसार, हिसार का मेला में अटू पाला जाता है। और नागौरी नस्ल की तीनों जगह बहुत गजब की पूछ है, बहुत पुराना मेला है। चैत्री मेलो भी कहता, तिलवाड़ा मेला। हाँ, तिलवाड़ा ने कहता चैत्री। चैत्री। हाँ। चैत्री, चैत का महीना भरी तो। चैत्री कहता ना? हाँ, चैत्री। नागौर का मेला ने कहता माही मेलो। माही मेलो। नागौर को मेलो पछे हुयो। नागौर को मेलो जको है, इन माही मेलो कहता। तिया की चौका में हरू हुयो के, चौका की साल संवत 2004। नागौर को मेलो हरू हुयो। तिया के महीने तो खरनाल में तांती ना कीजी। पहली काई हूँ तो आमना अटे बळद लेवण ने तो आता। मेरठ का लोग तो विशेष नागौरी नस्ल ने बहुत पसंद करता। मेरठ ही कहता मां तो लगभग पूर्व पश्चिम उत्तर प्रदेश हूँ तो। हाँ, किसान वर्ग बन जाता। हाँ, मां का बळदां की अलग अलग कैटेगरी मांठा हो जाती, व्यापारी ने ओळख लेता मां, सबने जानता कि वो तो गुजरात को लुहार है। गुजरात वाला काई होता, हेंटा मजबूत बळदां ने लेते आता, बांके फूटरा घोड़ा हो कोनी हो। मोटा हेंटा हिंगाना। मोटा हेंटा हिंगड़ा होना और भंवरा टंवरा में मानता ही कोनी। नहीं, हाँ, गुजरात वाला भंवरू मानता बड़े। अच्छा। गुजरात वाला भंवरा को बहुत, भंवरो जला अट हूँ तो जो सही भंवरो हूँ तो अट हूँ तो जगह ने फुरकण कहता नर नर एक पुट्टा मात भंवरो हूँ तो। अब जगह भंवरा हूँ तो आऊँ के बारी क्षमता में फर्क पड़तो का? क्षमता में तो कोई फर्क कोनी हो, पण मान्यता ही। अरे, इनका के का भंवरा टंवरा, ट्रैक्टर का भंवरा टंवरा रिया घणा बरसां ताई। ट्रैक्टर की कहता अट मार को है कोनी है। याद है ना? 71, सन 71 में आया था कट पैडल ट्रैक्टर है। कट पैडल का 75 पीछे मूंगो बिकतो, बोदू हुई गो तो कट पैडल है। अरे कठ पिंड ले इकतरेलो, कांई बात करो था। बा मान्यता हुयगी। हाँ। हालांकि आ मान्यता हगले कोनी, बाड़मेर में या ही कोनी मान्यता। हरियाणा में कोनी, पण अठे ये एरिया में, पर्टिकुलर ये एरिया में अलग-अलग ट्रैक्टर। बार कई कहन बा टेपर 46 बोलेरो और कई बार ही चले। हाँ, के बोलेरो में चले। तो अब बोलेरो में चलतो, ट्रैक्टर में भी एड़ा मार्का, अबार ट्रैक्टर में कोनी चल रही, अभी टाइम गजब का अलग-अलग मार्का होता। कि अठे ए लिखोड़ी है, अठे दो लीकटियां मंड्योड़ी आयोड़ी है, वो लीकटियां ट्रैक्टर, अर के आ लीकटियां, वो गड़बड़ है के। बिने कोई लेता ही कोनी बापड़ा, ट्रैक्टर घणो ही दौड़तो। नहीं, कर कांई भी। नहीं, भला रू कंपनी रे मार्का होता। और बे कंपनी में देखो, हर चीज मॉडल तो चेंज होता रहता ना। हाँ। भाई, आज थां मोटरसाइकिल, काल फिरूं, हवार फिरूं, बत्ती केड़ी गोल दे दे, और की दे दे, चेंज करतो रहता लारू मॉडल। पहली मोटरसाइकिल हीरो होंडा होती, अलग हीरो री आवे। हाँ, हीरो ही आवे। एक महीने भी कणाई तीखोड़ी बत्तियां है, कणाई गोल बत्तियां है, नारा नारा होती है ना। हाँ। वो थोड़ो चेंज आंता ही लोग कहता, ओ, के ओ तो ताजो निवड़ियो, हाँ। जरा हाको हो जाए तो एरिया में वो होणो। बळदां में। घोड़ियां में आज ही माने, अभी घोड़कियां ने अजी माने। हाँ। भंवर वाले अंदर खराब वाले अजी बोले। हाँ। तो बे गुजरात वाला तो भंवरू मानता, यूपी वाला भंवरू कोनी मानता। यूपी वाला कहता, भंवरू तो घोड़ी की वे, बळदां कहेगा भंवरा। हाँ। बे भंवरू टोरू मानता। यूपी टॉप का बळद ले जाता। फूटरा। गजब का फूटरा होता। यूपी में कई रथ में भी जोड़ता लोग। और रथ की घोड़ा बळदां की दौड़ा होती। नागौरी नस्ल को बळद तो घोड़ा की तरह ही हो। इने पावर हो इनको मैंने बहुत ज्यादा। दौड़ाने मार रहा। देखो, म्हांका टाई नागौरी, हमने नागौरी नस्ल की गाय तो घणी कोनी, क्यों दूध तो थोड़ो होतो। उंवड़ा में थोड़ो सो दूध हो, थोड़ा महीने दुआवती। पण बळद बींका कांई बात है, बछड़ा बड़ा गजब होता, इतना जो चंचल और इतना ही ताकतवर। हाँ, तो गाय तो बागड़ी बेटी। हरियाणा में अजे ही है कई बळदां री दौड़ा करावे। पश्चिम उत्तर प्रदेश में की है? अजे है। हाँ, थोड़ी घणी, घणी तो कोनी री। बाळा ही है, बळा। हाँ, हाल तो यूं तो अबे ले जाणा हारे कोनी हो। हाँ। भाई, मैं जको बळद जको की बात करूँ ना, वो यूपी को हरिश्चंद्र लेगो ना, जना वो लाई, मैं क्यों भाई बळद धणी माने। म्हारे कने तो वो केवे ज्यूं करतो। दूजा आदमी वो भड़क सकतो, भड़कण को बहम रहतो पूरो। घोड़ी ज्यूं हो बळद। जना वो लाई, म्हां कनूं खरीद तो लियो, खरीदे बस रोज ने गुड़ लाय लाय बळद ने। नेड़ो वो आण कोनी देतो। जना वो लांतो गुड़ और मने म्हारा हाथों ही वो दिरेतो। तो ही वो अलबत देखे म्हारे की। नहीं, वो कई दिन रियो कई बस। नहीं, मेले में पांच। मेला में 4 दिन, भाई, खरीद्या 4-5 दिन पछे ताई बे दूजा बैल भी देखता रेवे, भी खरीद्योड़ा जका ने हमाले तो परो ना। रवाना चालू नहीं हो, खर्चो खाओ बाने। सामान्यतया तो म्हां अड़ी करता है कि भाई आज ही थारो खोल ले जा। पण म्हांकाला बळद की मन ठा ही आदत की आज खोल ले जी तो वो छुड़ाय नार जी तो कोई का बाप की हाथ कोनी आवे। म्हां भी बीने कियो कोनी। बांके कांई बे तांती ना था, आपण जो गळा हूँ, एला बळद कोनी, गळा हूँ बांधता था, पण खूंटा कोनी रोपता। बीने कहता तांती। एक ही तांती में नराई कलड़ा बळद बंध जाता। एक खूंटी बंध रो, एक खूंटी बंध रो, और पहली ए हमने परबतसर के अलावा मेला कोनी आ, और बळद सही था बने हियाळा में खरीदना है, तो बे कांई करता आंता, जले अठे राधनू में तांती नांग दी। बड़ तांती नांग दी, जणे हर हर गांवां में हमचार लोग पाळा जाहिर कर देता भाई के ना आता में, के बांगा में तांती नांकी है, जो हल्लू थांका बळद ले, जणे लोग भी गांव का बळद हगळा ही ले आए, जेता के फलाणा गांव में इण ओद में तांती है, एक बाग ओद में तांती है, तांती है, बेचणा होता तो लिया था, और वे व्यापारी खरीद आपका ले जाता। पहली पाळा ही भी ले जाता, रेल की सुविधा नागौर में तो, नागौर मेला को अलग रेलवे स्टेशन हो। नागौर को मेलो भरीजे ना, अर नागौर मेला रेलवे स्टेशन हो, रेल भी ढबती, सवारी गाड़ी भी ढबती है। और अठूं बळदां को लदान होतो। वो म्हारो बळद हो जो 4-5 दिन पछे मैं बीने चढ़ाए, वो क्यों, मैं क्यों भाई, देखो, म्हां पहली कह दियो तो गारंटी कोनी है बळद कब्जे, क्यों थां रेल के मांयने बड़ा दिया। अरे बांकी कहावत थी, यमुना पार करिया पछे थां चिंता ही मत करो, पछे म्हांका बळद म्हांके सेठ हुजी। यमुना के पहलूड़ पार ले जाता ना पश्चिम उत्तर प्रदेश, दिल्ली में यमुना पार कर लेता बळद। अठूं हमें गाड़ियां में रेल में लदान, परबतसर के मेले ले जावण वास्ते एक ना रेल में लेगा बळद। अच्छा। परबतसर रेल जाती पहले। वहाँ परबतसर मेले रेल में भी लेगा, ट्रकां में भी लेगा बळद। हाँ, अब पाछे बा रेल लाइन बीच डिस्टर्ब हुई, मीटर गेज की रेल लाइन मेला वास्ते ही बीच। अच्छा। तो नागौर को मेलो भरीजण को कारण वो तिया के महीने के मोटी तांती हुई खरनाल में। हाँ। खरनाल के महीने घणा बोपारी आर तांतियां नांग दिया। इमारत बळद कलड़ा भींच्या बीं में। अर माह का महीना में बे नांकी लगभग हियाळा में तांती नांकी। और हियाळा में अने बळद चरियोड़ा होता पाछा। खेती निवड़ियां पछे। निवड़ियां पछे, और बे बळद ठीक बिक्या जणा, हिणो दड़ा भूरजी कियो भाई मेळो, नागौर में आपां हियाळा में, माह का महीना मेळो हरू करतो। सरकार हूँ बां कने थोड़ी चलगती। अच्छा। भूरजी कांई है थोड़ा आगे इन धंधा में, म्हारी कांई परबतसर का मेळा के महीने एक समस्या ही थाने बताऊं बा भी पहली। परबतसर का मेळा में माखी माछर घणा खावता। अच्छा। क्यों वो भरीजतो हावण भादवा में। हाँ, बिल्कुल। भादवी मेळो कहता भी। भादवी। भादवी मेळो होतो, राखी के जस्ट बाद में भरीजतो। हाँ, हाँ। तो माखी माछर बरसात हुई जाती ऊपर टीम टीम, बट पहाड़ां के बीच मेळो भरीजतो वो। खारिया छपने तालाब है परबतसर में। अच्छा। वहाँ तालाब के अंगोर में वो मेळो हो। थां गया परबतसर में? हाँ, गेवड़ा, गेवड़ा। गेवड़ा ना? हाँ। खारिया छपने के अंगोर में वो मेळो भरीजतो। अजय भरीजे। तो कादा कीच भी अनाप होतो। और माखी माछर तो वही कादा कीच हुई ना। जणा अब यूं कह तेजाजी को पर्चो हो जो माखी माछर तो कह हुणतो ही कोनी कांई रे। मूंछी लावणो काम कोनी पड़तो बळदां ने, तो मतलब माखी माछर हुण कोनी देता, एला की कहावतां भी है। म्हारे कांई है, कादा कीच की परेशानी हो, भाकरोद हिणोद और खड़नाड़ बळायो, खड़नाड़ बळायो और हिणोद भाकरोद आंकी लड़ाई हुई। होटा हंबगा। बट मेळा में? मेळा में एक जगह ही, हाँ, कि अठे म्हां डेरा दियां। हाँ। ए दोनों पाल्टियां लड़न रूगी। तो दरबार की टाइम की बात है तो, हाँ। मतलब राजा महाराजा और राज जणा हिणोद का भूरजी बिन टाइम कुड़की अमीन अर बे जोधपुर दरबार भी बांने मानतो। बे जोधपुर दरबार कनूं म्हाके पट्टो लिखा लिए। वो ऊंची जगह नी टीपो। हाँ। टीपा माथे रहणी चाहता। हाँ। ठीक है। म्हाके बे कोई लिखावट करी, म्हाके बोझिया हगळा ही कहता, आमने हिणोद भागरोद को पट्टो है। पछे खड़नाल बळाई आळा म्हाऊं छेतो खाई। बे पछे कादा में रहो। हाँ। क्यों हिणोद भागरोद बे तो लिखावट लिए दरबार कनूं। हाँ। के अठे हिणोद भागरोद को डेरो परबतसर में, म्हां तो आज ही मैं बता दूं बा जगह। हाँ। परबतसर मेळा में म्हां जाता ना, बा जगह खाली रहती, कोई दूजो बठे बळद कोनी बांधतो, हिणोद भागरोद का लोग आए, हाँ, डेरो लगाता। हाँ। और बा पट्टा उदी मां, बठे कबरां भी हारी। हाँ। म्हां बैठ रहता जणा, मेळा में रहता ना, जणा कई बार मर जाता तो का खाडो खोद बूरता भी है मेळा मौके। हाँ, म्हां कने रहता अर बे कबरां में आपका अगरबत्ती अगरबत्ती करण आता है, गुवार पट्टा पड़्योड़ा, हाँ। बा जगह ऊंची ही इमारत म्हां बिने बा म्हांकी पट्टा उदी मानी थी। राज बदली को तो वापस म्हांकी मानी थी पट्टा उदी। अब बा लिखावट भूरजी कने ही, कुणा कने ही, बा बात अलग है। तो ये भूरजी ही खरनाल की तिया की तांती हुई ना, जणा भूरजी प्रयास करियो। आजादी तिया के महीने तो शायद आजादी आई गई, आयल हम लोग लगभग आजाद तो हुई गो, पण दरबार को हस्तक्षेप हो, क्योंकि आजादी हुई पर राजस्थान को निर्माण होण में टाइम लागी। हाँ। पूरो राजस्थान बननो, जोधपुर रियासत ने राजस्थान में भेळी भेळनी, तो ए जाय परार सेठ कर कुराय खरनाल के नी, नागौर के में मेळो तय कर दियो। ओ उलूड़ पहाड़ अणी अपन दिनी। वो मेळो तिया के बस चौका हूँ हरू हुयो, माई मेळो। परबतसर तो पुराना, तो माई मेळा के महीने में आ हालत होती अठे के मोट्यार नांव की जात कोनी लाती, किसा ही गाम माई मेळो भरीजतो जणा। भले लूटो गांव ने कोरी लुगाई होती। मिनख सगळा ही पूरा ही मोट्यार ही एरिया का मेळा में जमा हो जाता। हाँ। कोई पोटा नाखने काम नहीं तो बळद भी ना होता। हाँ। म्हारे गांव की दो हालियां ही भाकरू, दो पार्टी आपस में दो हालियां एरिया बात तो आ ई पार्टी को वाली और आ ई पार्टी वाली। ये तो आ रही पण एक सीमा रेखा ही। म्हाके हारी लारले पाड़े, बड़े की तीन हालियां, बड़े हम घणी लार खरनाल की एक हाली, म्हाके बीचे सीख पड़ती। हाँ। हैं, काई को? अलग-अलग बट गांवां रे जगह होती के भाई, हाँ, निर्धारित थी। नागौर मेळा में आमना ई एरिया का गांवां की तो अलग-अलग, थाकी भी कटी जगह होता। है ना? हाँ। सब गांवां की। टांकलो घणो ही मांग नेड़ो, पण डेरा टांकला का नरा ही होते रहता। ओळख लेंदा, ठा पड़तो के अब जो अपन ढाणिया ओळख। हिणोद का डेरा भी माऊ थोड़ा छेते है। पण मैं तो आली जाणता, अंदर हम ही जाणता रहता आपकी आली में। और हगळा गांवां ही आली मन ठा रहती है, आलियां। और एक साल का ही यो, नागौर मेळा हूँ पहली गेंद तालाब में भेळा हुआ। देखो, पहली कई तरह का मितव्ययिता वास्ते कई तरह की मीटिंग होती कि भाई पैसा बचाणा है। जणा कियो आपां है जो एक तो चाय में दूध घणो खराब हुए और अंदर करे नुकसान है, कड़ू की बूंटी कोई की, यूं वास्ते माताजी में भेळा हुआ, गोठ मांगलोद भी हुआ, इंदाणे भी भेळा हुआ। हाँ। इंदाणे गेंद तालाब में हेलो मारीजियो भाई, चाय छोड़ो। छोड़ो, जाट। जण बी में जाट भी छोड़ी और मेघवाल भी छोड़ी, की जाटां हूँ मिलता जुलता है, जका चाय छोड़ी। बस गांव संबंधी हुई गो भाई, पूरो गांव आमने चाय नहीं पीणी है भाई, कि नहीं तो और चाहे कोई आओ, चाय। आ बात कासा पछे की, म्हां छोटा हा जणा चाय गाम ही, पूरा गाम में एकाधो कोई पीवण वाळो लाधतो। चाय कोई पूछो होळो होळो पूरो गाम ही को चाय। हाँ। चाय हुई, हली फैल गई, जण कियो चाय बंद करो। हाँ। पइया लागे चाय का, शक्कर का, मीठो खर्चो, हाँ। इने मीठो खर्चो बोलता। तो मितव्ययिता वास्ते चाय बंद करी। जको मूंडा आगे आयगो, नागो बठे नाथूराम जी मिर्दानी बुलाई लिया, गेंद तळाव माथे इणाने। नाथूराम जी भी हंकारो भरियो, नाथूराम जी का मूंडा में बा भेळी घोषणा। पट्टीदार भी है, हाँ। और हालांकि पट्टीदारां की मानीजती, पण नाथूराम जी एमपी हुया करता, अठा का, नाथूराम जी कनूं भी बा केवाईजी। और गोठ मांगलोद में कई मिनख तो जिया जती चाय कोनी पीवे सर। हाँ। छोड़ी बठे आए, हाथ ऊबो कर जका चाय छोड़ी ना। हाँ। देखो, मृत्यु बोध हो रहा, छूटी जीण जेड़ी चीज कोनी। हाँ। बात ज्ञान प्रकाश जी पिलाणी यार खूब फिरिया, पण बो तो देखो, जीमण तो देखो, चाय छूटी जकी करड़ी ही, तो बे चाय छोड़ी कई मिनख। नागौर को मेळो मूंडा पड़गो, चाय पी ले जका डंड। हाँ। गाम में तो छाने पी लेंदा, मेळा में केला पियां। हाँ। कोप तो पी के आदत पड़गी के की। कोप हो तो लाया ही कोनी बठूं। चाय बणाता जका रात का अंधारे ही अंधारे ही बणाए, थोड़ी घणी कोई पी लेता। बाकी दिन भर भाई के नहीं कतई आओ मेळा में, चाय को दूध। नहीं, मेळा में दूध बिकतो ना भी। नागौर हेर का आड़े पाड़े का लोग दूध, कोरो ही दूध पाणी बो बिकतो और बा चा बणाता आखो दिन भाई के नहीं था तो डेरा में बिन चा बणाए पावता। बा चाय बी साल बंद हुई जको अब निंगरा के कठी चाय। इनाणा रे तो मॉनिटरिंग करता, इनाणा तो पट्टी को हेडक्वार्टर हो ना अठा को। हाँ। जण बठूं मॉनिटरिंग होती, इनाणा का आदमी तो पतो राखता। पछे कियो बनगांव वाळा हामा फिरगा। कियो बनगांव का डेरा में दिन का कोप पड़िया देखिया। हाँ, हाँ। हाँ, को यो पूरी मांग मेला महीना तई कियो बनगांव वाळा ऊंधा फिरगा, ऊंधी अब न्यात के हामा फिरिया है, अर कोप है जका। देखिया। थोड़े ताड़े दिन का कोप पड़िया रे बांके तो। थोड़े ताड़े कोप पड़िया रे, चा बणावे ने कोप काई काम आवे। हाँ। कोप कप ने केवे, थाने ठा ई है। हाँ, नहीं, बस। हाँ, तो बा 20 साल की एक बात ही मैं बताई। तो बे आलियां ऊं ठा पड़ती, तो बनगांव की आलियां में बे कोप। तो आलियां ही पछे म्हाके बणगा बे कुंड। पहली पाणी को ई बड़ो फोड़ो मेळा में, पछे बे वो होद बणिया नी, हाँ। जगह जगह। ए होद बणगा जो एक होद तो बण ऊंटां के बीचो होद, बीं महीनों ही मां कणे कणे आम पाणी कोना तो ऊंटां के, बे ऊंटां वाळा पहली बणिया गोल होद दोनों ही मोटूड़ा। ए चार कुंड वाळा पछे बणिया। हाँ। तो पाणी को मेळा में थोड़ी समस्या, सर्दी को मौसम हो तो पाणी चाहिए तो ना। तो मां ऊंटां के हेठो ही भेजिया था बिन टाइम इतनी मतलब, और भीड़ो ही तो था नागौर ने जाणो ना, और नागौर तो मेळा मूंडा की होई कोनी हमदो ही। हाँ। इतो मोटो मेळो। मेळो इतो मोटो नागौर, अन्ने तो भरी तो ये अगली नाइटियां आ जाती। पण पेलूड़ पहाड़ जेला बख्ता सागर कने मेळो हूँ तो। हाँ। माई दरवाजे मेळो, दिल्ली दरवाजा के बारे अब रोडवेज स्टैंड हो, बठे दिल्ली दरवाजा में पहले पोको नहीं हो, तो बठे दिल्ली दरवाजा कने बळदां की आलियां होती पूरी। और रेलवे स्टेशन रे तो ही कांकरिया में स्कूल का मैदान रे, या तो इंदिरा कॉलोनी, संजय कॉलोनी, या तो ही कोनी, कॉलोनी कोनी, तो अठे तो बळदां की आलियां ही। लो नागौर तो पूरो ढकी, नागौर तो कीं लाधतो ही कोनी, मेळा मूंडा होई कोनी। मेळो घणो मोटो। इतना धुआं धकरोळ होता अर चूल्हा जलता अर, हाँ। अर अब गो तस्करी, अबे आ जकी गो तस्करी बाप री है ना। हाँ। तो बे ए गो तस्करी आगला पहला हिंदुत्व की बीमारी है। देखो, बळद आज भी खेती में काम आवे। जका नागौरी नस्ल का बळदां ने काई तो बाढे और काई खावे, तो गेल सब। देखो, भारत में सिर्फ 10 राज्य एड़ा है जठे गो हत्या पर प्रतिबंध है। वर्तमान। हाँ, राजस्थान, जम्मू कश्मीर, हरियाणा, एक ही राज्य, 10 राज्य, ओनली 10। ओनली नहीं, अपन कोनी बठे राजस्थान में समझे। हाँ, राजस्थान में प्रतिबंध है बाढण को। अच्छा। अब कई राज्यों में जैसे बिहार वगैरह है ना, हाँ। आमें है आंशिक अनुमति लेर बाढ सको जका खेती की योग्य बळद नहीं है, बाने बाढण की छूट है। गायां की नहीं तो बळदां की, अर गायां भी अगर, ए देखो, बेगो बेगो कह रहे, गो रक्षा पहली ही कोनी काई, थां बळदां ने बेचता के? बळदां ने बेचता ना? हाँ, घणा ही बेचता। टोगड़िया बिकता। तो गो रक्षा वाला हिंदू कोनी है पहले? हाँ, तो खरी। एने गो रक्षा कर जाणता कोनी, गारी कोनी लागती थी। गारी कोनी, का राज कोनी आयो। ए गो रक्षा अभी हली ही क्या है? हाँ। ए भागवतां री बात ही ना। हम कही तो गो कथावां करे, भाई यही की है। हाँ, भाई, अबार आई नी, परबतसर वाली। कपिला। कपिला। कपिला, गोपाल, सरस्वती। आ गो कथा ही करे करे। और इम थां देखे होला। नहीं, नहीं, जका बळद बेचण जे ना, बांका ही बेटा है या बळदां हम। अब ठा कोनी, थांका बाप बळदां ने बावण वात लीजे है। नागौरी नस्ल का बळदां ने कुण बढे? मां कपिला ने ठा ई कोनी, बळद है गायां है। वो तो मनीष जी मिर्दा केवे ना, के आं बळदां में गाय में ठा ई कोनी, काई ना रेवे। यूं बळदां ने तो जाणे भी कोनी, थां जाणो बळद काई वे? बळद माकड़ देखोड़ो, मैं देखे, देखे। मैं तो भाई बळद हूँ। थां बळदां जाणो कोनी। थां जाणोगे? थां थोड़ा मोटा होला उम्र में। नहीं, बराबर ही, हाँ, मैं तो बराबर हो ना, कोन जाणो? मारो बच्चो बळदां गाम में एक ही छकड़ो रियो। तो वो थोड़ो मोटो हुयो ना, थांका वो छोटो होला। वो कियो कि बाबा, गायां को छकड़ो। ऊंट छकड़ा था, पण गायां का छकड़ा आई कोनी, वो बळदां जोत लायो, दो बळदां लारे छकड़ो पे। कियो गायां को छकड़ो बाबा, देखो गायां को छकड़ो आयो। बिन ठा ई कोनी बळद हुए काई है, गायां तो देखी, बळद देखी कोनी है। क्यों बिन टाइम बळद बंद हुई गया, वो टाबर हो जकी टाइम। बिन काई ठा बळद हुए काई है। माने तो हगळी ठा बळद हुए काई है, बाने कीकर बळद बणावे। समझे ना? बळद हुए छोटो टोकड़ी होतो ना। हाँ, बे टोकड़े बळद गया तो। टोकड़ियां में अगर वो हालडा में, मांगा हालडा में बिकता, नहीं बिकता ना, जन बदी हुदो करा था। जका में ज्यादा तो हाटिया करता हुदा। हाटिया करता। हाटिया ने बुलावता, हाटियो आतो, हाटिया ने धान घाल, हर चीज को धान घाली तो। बामण ने वो आवतो नी, ले राखड़ी का तो धान घालता, नागौर का बामण आता मांग राखड़ी का। तो मां धान घालता, बे ऊंचा ले जाता, पर धान कीमती हो, मैं बतायो थने। तो बे हाटिया ने भी धान ही घालता। अरे बे अंडकोश आ जका बाहर बारे काढ़ ले तो जन पछे बळद। भी मैं कोई हाटियो कलाकार नहीं हूँ तो जाण, हिणोद का मेहतर भी करता, मैं एक हिणोद का मेहतर नी लेगो, ए भी हुदा करता। तो ए अंडकोश काढ़ता, भी मैं गलती राख देता। जन बिन कहता, भी वो को खांदी काली पड़ी रुक जाती। जन वो यूं मतलब पूरो बळद हुई को थोड़ो हालडो रहेगो मैं इनमें। अंडकोश को कोई असर रहेगो। है ना? हाँ। तो बिन ने पछे पाछो हुदो कराणो भी दोरो हूँ और वो तो बिनको डर हो जातो मां के। क्यों बद खड़ छकड़ा हळ में जोतिड़ो है, छकड़ा में जोतिड़ो है, गाय आएगी तो हळ लेने आ जाए तो, छकड़ो लेने आ जाए तो काई करे तो हालडो। और अंडकोश काई जुड़ो होता दिन भले गाय भेळी रमू बिन की एड़ी कोनी। सही। ओ मांगे बिन करता हुदो, पछ बिन घालता नाथ। नाथ तो आपां मुई माओ माओ ही नाथ घालणी जाणता। अंडकोश काटणो कम जाणता है, थोड़ा हाटिया ने बुलावता। हाटियो गाम आयोड़ो तो पूरा गाम ठा पड़ जाती, हाटियो आयोड़ो है। जना गाम में जितना ही भी एज का बचड़ा होता ना, जका हुदा लोग हाटिया ने बुलाए कराता, हगळा ही बिन धान घालता है वो। की कोनी किला 2 किला धान में बापड़ो हुदा करतो। गोरक्षा वाळा ने ठा पड़ जाए तो वो हुदा कराना ही बंद करा। हाँ, गोरक्षा वाळा तो हुदा काई कराण दे, तो कह दे, ए तो के भूखा भले मरो। और मां कांजी करनो। तो हाँ, मारे कनु अगर ता हाउल बात केवा हो ना, गायां ने आपणा देश के मायने गायां है जकी काम आती, दूध में भी काम आती और खावण में भी काम आती, बळद भी आवता। बुद्ध और महावीर ने पछे कियो भाई जीव हिंसा मत करो, जीव हिंसा मत करो। पछे ब्राह्मण आपका शास्त्र में भी लिख दियो, गाय ने मारनी तो मना। पाप है। पाप। गो हत्या पाप है। किसे किसे ब्राह्मण? राजस्थान, पंजाब, बिहार, हरियाणा, ये उत्तर प्रदेश का ब्राह्मण, उत्तर भारत का, ये गायां ने मारण को शास्त्र में लिख दियो, गाय मती मारो। पूर्वोत्तर में तो आज ही मारी है खुली। बठीन तो, हाँ, पूर्वोत्तर। मैं थाने बतायो ना कि 10 राज्य है जका में गो हत्या प्रतिबंधित भारत में, ठीक है। और कई राज्यां में पूरी खुली, कई में आंशिक प्रतिबंध है, पण अगर खेती योग्य नहीं है, बूढ़ा पशु हुईगा तो बाने मारण को परमिशन है, बांका बूचड़खाना है। बिहार है, बिहार में आंशिक परिवर्तन है। बिहार में थां बळद ने मार सको, बाढ सको, खा सको, पण बी में प्रमाणित कराना पड़ी कि भाई वो खेती की योग्य नहीं है या दूध देवण की योग्य नहीं। नहीं है। पण आम नेटे तो किसान नहीं मार नहीं सके, नहीं सके। आम नेटे देखो, बकरा तो मूंगा बिके, बकरा ने लोग तेल देवे, दवाइयां दिरावे, बकरा की अमेर कित्ती है? कित्ती अमेर। हैं, बकरा के वार तो उबा हुके पूरा घर का। बकरा काई सही जे फटकी भी निंग राखे। बळदां ही कुण निंग राखे, हांडा ही निंग कुण राखे, बापड़ा ही मरे कोतले काय काय। अरे तो बकरा हूँ ते मूंगा बिक जिया, बाहर आई खुली कर दी वे तो। हाँ, मूंगा बिक। क्यों आंको मांस तो मूंगो है, है ना? तो आज भूखा थोड़ा ही मरे गायां और बळद, पण आंकी आपां के प्रतिबंध लागो। संविधान में भी राजेंद्र प्रसाद एक आंकड़ी घाल दी, गायां ने बचाउण की, गाय एक पर्टिकुलर एक जानवर की, बाकी वाला जानवरां ने चाबो भले कितना ही। पर्टिकुलर गाय बात, क्यों कि गाय का अपराध बहुत ज्यादा भरियोड़ो आपणो देश। गायां घणी मारी खाई। अच्छा। जना बुद्ध और महावीर मना करी, जण वो एक अपराध बोध हुई गयो कि गाय तो अबे छोड़ ही दो, जण शास्त्र में आ गौ माता लिख दी, गौ हत्या ने बहुत बड़ो पाप। संविधान में उल्लेख करोड़ो है कहीं कठे? संविधान में गाय ने बचावण को उल्लेख है। ई वास्ते हगळा ही जीवां के प्रति दया को भाव तो नीति निर्देशक तत्व में है। सभी जीवों के प्रति दया को भाव तो है, पण गाय को स्पेशल, राजेंद्र प्रसाद जी थोड़ो जिद पकड़ लियो। अध्यक्ष संविधान सभा का, जणा हालांकि अम्बेडकर साहब तो बीने बहुत दोरी मानी, गांधी जी भी थोड़ा आगे बात के पक्ष में। यूं कर आखिरी एक गाली जुड़ी है, जणा गौ हत्या को प्रतिबंध भी लागो। मरे बापड़ी गायां भूखा, कुण तेल देवे? गाय ने कुण जिमावे? चोखो चारो बकरा ने जिमावे, पाडा ने जिमावे, पण जिमावे कोनी, मरे भूखा मर मर मरो। दूध का। नागौरी नस्ल जकी फेमस है, जकी घोड़ा जेड़ा और कति उपयोग लेवे लोग। अरे जो हालडा है, जो कोई आगे तो कन्नू खोड़ा हुई गया, ट्रकां ही टकरां लागी, कोई कति ढोल हुईड़ा पड़िया है ट्रकां हूँ, के ट्रकां हूँ मिनख मर गया हालडा का दुख हूँ। मोटरसाइकिल वाला तो बापड़ा रोजीना मरे, टकरीजे अर मर जे। हाँ। हालडा हिंगड़ो बजे। तो हालडा ही मरे, अर बे ही मरे, दुख ही पावे। अर अगर आंकी यूं कदर हुजे रे, बैल हुजे तगड़ा, तो ए तो नागौरी नस्ल तो पूरी दुनिया में फेमस है, अबल तो। पण एक महीना आएगो हिंदुत्व आडो। मेड़ता का मेला में की व्यापारी आया, मध्य प्रदेश में भी आया, गुजरात का भी आया। गुजरात वाला अठूं बळद भरिया, अठे पाली में रोका लिया। तीन तीन डॉक्टरां का साइन है, बळद का अलग टैग दिया, नंबर दिया, जणा आधार दियो कान में, टैग नंबर है कि ये खेती के लिए योग्य है। हालांकि 3 वर्ष से कम उम्र का भी खेती में काम आता है। 3 वर्ष से अब दांतां मिल जुड़े क्यों? आपां तो दो दांत नहीं जोत लेता। हाँ, आराम। चार दांत तो जोरदार बेंतो खेतां में। जोरदार। दो दांत, चार दांत, छह दांत, अदंत नहीं जोतता कई तो गड़पाण हो जाता। अदंत कहवे जका का हाल दांत आया ही कोनी। हाँ, भी नहीं पावता। दूध का दांत, बीने अदंत कहता। और दो दांत आ जाता तो जो 2.5 साल को, 2 साल को बछड़ो दो दांत आ जाता। और 2.5 साल को होतो तो चार दांत, और छह दांत और आठ दांत, 3 साल को ऊपर को बच्चा के छह या आठ दांत होता। आठ दांत तो दांतां मिलियोड़ो बात, बींकी तो हामी रेट घट जाती, बीने बूढ़ो मानता। बीने थोड़ो उम्र दराज मानता। चलो आठ दांत की छूट है, तो ये हगळा आठ दांत बळदां। डॉक्टर बाने प्रमाण पत्र दिया कि 3 वर्ष से अधिक उम्र के हैं, खेती के योग्य हैं और खेती करने के लिए। हालांकि आठ दांत होतो तो ये बेंतो, पण आमने काई करता, अठे आठ दांत हूँ पहली पहली बेच देता, लारे और ऊंचे ना बळद तो। आठ दांत हूँ, हालांकि आठ दांत के बाद, यूं तो आठ दांत के बाद में दांत पड़ता, बे तो 6-7 बरस दांत पड़ता कणा का 10 साल को तू जण जाता, दांत पड़ता। ए पंजाब वाला तो दांत पड़ियोड़ा बळद ले जाता। हालांकि दांत पड़ियोड़ा आमने कम रहता, ज्यादातर गुजरात, यूपी पहली चैन जाता रहता सब। जवानी में ले।